रब साईं कुरान पाक जे अंदर अजीब एक बयान फरमायो आ। फरमाए त ईमान वारो मां रब साईं तव्हां खे आज़माईंदुमि, अवां खे तरह तरह जी तकलीफ़ ईंदी, अवां खे दुख ईंदा, अवां ते मुसीबतूं ईंदियूं, पर वरी मां रब साईं मेहरबान थी करे तव्हां खे समझायां थो त ॿ कम करणु तव्हां जो कमु आ, तव्हां सां मेहरबानी करणु मां अल्लाह जो कमु आ। साईं उहे ॿ कम कहिड़ा आहिनि? फरमाई तव्हां खे दुख अचे, तकलीफ़ अचे, सब्र करणु तव्हां जो कमु आ, तव्हां जे ॿेड़े खे पार करणु मां अल्लाह जो कमु आ। हिकु आहे सब्र, ॿिए नंबर ते रब साईं फरमाए थो वस्सलात, निमाज़ पढ़णु तव्हां जो कमु आ, तव्हां जे लाइ जन्नत में जायूं जोड़णु मां अल्लाह जो कमु आ। एॾी मालिक साईं जी मेहरबानी, आज़माए भी वरी इलाज भी ॿुधाए, दुख भी ॾे, वरी रब साईं उन्ही जे लाइ सां तव्हां खे दवा भी ॿुधाए थो। ऐं जिन इहा दवा इस्तेमाल कई सब्र वारी न, अल्लाह ॼाणींदो आहे उहे दुनिया जे अंदर भी कामयाब थी विया त आख़िरत जे अंदर भी कामयाब। जेको कुरान पाक हुक्म करे जियो जियो करे उन्ही खे क़बूल करणु माने जो कमु आ, मालिक जी मेहरबानी करणु मालिक जो कमु। सर्दी जी मौसम आ, सियारे जी मौसम आ, रात जो वक्त आ, फकीर हिकिड़ो गदागर, जिस्म ते पूरो कपड़ो भी नाहे, हवा भी हले थी, थदी थदी हीर हले थी, ऐं बूंदा भी मींह जूं पवन थियूं। फकीर अची करे हिकिड़े अमीर जे दरवाज़े ते रात जो सैन थो हणे। चए थो अमीर साहब माॾे नज़र कर, रात जो वक्त आ, सीउ भी आ, सर्दी भी आ, मुझे जिस्म ते कपड़ो नाही, मां फकीर हिकिड़ो साहिल आयो आहियां, माखे भुख भी आ, मानी भी खारा, कपड़ो भी माखे ॾे। अमीर तकब्बुर ऐं गुरूर वारो आ, वॾाई वारो आ, कावड़ आई। ॿाहिरि निकिरी जीअं ज़मीन, जीअं दरवाज़े ते फकीर बीठो आ, भर करे थपाड़ थो हणे। फकीर जा पेर निकिरी विया, मुंहुं भर अची ज़मीन ते किरी, मुंह मां रत निकिती, ज़ख़्म थी पिया। फकीर करे रात जे वक्त में दरवाज़नि ते धक खाराई, रब जे करे तूं इन्ही में राज़ी आ त मां फकीर भी मालिक तो सां राज़ी आ। सब्र कई, रब साईं सब्र जो नतीजो थो ॾे। ॾींहं ई न गुज़रिया, मालिक साईं उन्ही अमीर ते नाराज़ थी, बीमारी खारश जी शुरू थी, इलाज कराए तो इलाज फ़ाइदो नथो करे, मजबूर थी ज़मीन विकई, बाग साल ॿियो न पूरो थियो आ, घर वारी तलाक वरतियूं हली वई, साल न थियो त रात जे वक्त में साॻे अमीर खे कुल्हनि में गोदड़ियूं पयूं, रात जो पिनण लाइ निकितो। मां तव्हां खां पुछां थो, अमीर खे फकीर बणाए त केरु आ? तॾहिं मालिक जो कुरान पाक भी बयान कंदे फरमाए थो कुलिल्लाहुम्मा मालिकल मुल्क तुतिल मुल्क मन तशाउ व तनज़िउल मुल्क मिम्मन तशा
वतुइज़्ज़ु मन तशगाअ वतुज़िल्लु मन तशगाअ बियदिकल खैर इन्नका अला कुल्लि शैइन क़दीर। इज्जत दे त केरा दा, जिल्लत दे त केरा, अमीरन के फकीर बनाए त केरा, फकीरन के अमीर बनाए त केरा। मालिक साईं डमरियो गुज़िरियल साल त रात जे वक्त में फकीरन के धकण दो अज साल ही न गुज़रियो आ त सागो गोदनियूं कुलन में खल रात जे वक्त में पिनण ला मजबूर थियो आ। मालिक जी कुदरत ही निराली हुंदी आदा। साईं है दरवाजे ते बुख जो भी सवाल कई त बुख्यो आ मानीअ जो सवाल आ। रात जो वक्त सिया सर्दिया कपड़े जो सवाल आ। अंदर वो इंसान आ करे त फकीर हुयो करे त गरीब हो पर मालिक नवाज़ो। घरवारी के चवंदो आ हे कपड़ा खणी वन फकीर के दे मानी भी फकीर के करा मता साल नाराज थी वने अर्श वारो ना साखो नाराज थी वने। को मालिक जे नाले के सुञाणे त सही न त हां तवां सा फकीरन के धड़कारींदा। हालांकि मालिक जो कुरान समझाए तो बुद्ध कादे खुदा जो कुरान सद करे चे तो मसगा इला फलगा तनगर। खबरदार साल तुझे दरवाजे ते चे उन्हीं के झिणक न ॾिजांइ मता जमीन ते साल नाराज थई रब अर्श ते न तो हो नाराज थी। घरवारी कपड़ा भी खणी आई मानी भी खणी आई नजर करे दाह करे रोए थी। घरवारो डुकदो आ छो थी रोए चवे थी रब जे कुदरत ते रोआ थी। मान के सुञाणो थी तहे पर मुझो मुसो अमीर हुयो रात जे वक्त में फकीरन के धकण दो अज रोआती त साल न गुजरियो आ अमीर हो फकीर थी दरवाजे ते पिनण आयो आ। घरवारो चवंदो आ ओ अल्लाह जी बानी मां के सुञाणे थी चेती न चेतो मां वो पर साल वारो फकीर आ जो रात जो धक वयो आई जमीन ते मां किरियो हुमा मां रत निकती रब जे रज़ा ते मां राज़ी रहियुम सब्र कयुम अञा साल मस गुजरो आ त रब मां के तुझो मुड़स करे अमीर बनायो आ। या सारी कुदरत मालिक अल्लाह जी आ। अर्ज़ के मदा सब्र जन जो सीर तीर न घुसे तन जे। कुरान में रब साईं सब्र जो सबक ॾिनो तने रब जो कुरान सद करे चे तो अय्युहल्लज़ीना आमनु इस्तईनु बिस्सब्रि वस्सलाह इन्नल्लाह मअस्साबिरीन। जोर से सुभान अल्लाह क्यों न था जागी करे सुभान अल्लाह चवंदा हलो हां निंद्र में न। कुरान चे तो ईमान वारो तव्हां खे तकलीफ़ अचे त सब्र खां मदद वठो निमाज़ खां मदद वठो मां रब साईं सब्र करण वारनि सां कठे हूंदो।